चतानी सारे आम लेला कैसे का हो लगे आपके खुले आम लेला बाधे नहीं टिका माम लेला नटाई टेस्ट करो टेस्ट भी टटा के है सारे टटा के है देखी जरा तोरा आम के साथ गोरी खट के खेत खाना दानी बा बाप के बागानी बा ओहरे बागाने के आम बा ले भार जोरा से सतरी दाम बा बात राइट बा एक बाइट में लोग के पता तो चलिए गई तोरा चीज के न कोनो जवाब बाटे हिसाब बाटे चला तहरा की दू चार पैसा घटा के सारे घटा के चला छोड़ दे पूरा आम के साथ गोली खटा के बड़े बड़े साइज बा भावना में जायज बा सौदा बापा कन्या कांच बा बात कहता ने अभिनव साच बा अच्छा तो सुनो तोरा लगा के तगड़ा साथ बाटे धन्यवाद बाटे जिंदाबाद बाटे सारे रंग भाई फिर सुनो